Iftikhar Memon, and you are watching Iftikhar Memon YouTube channel. ये त असां मैथमेटिक्स जी सीरीज़ हलायूं पिया जंहिंमें असां एचपीएससी ऐं एसपीएससी एनटीएस या सखराए बि टेस्टिंग करे सघूं जेके बि टेस्ट थियनि थियूं वन पेपर एमसीक्यू उन जी तयारी कयूं पिया जंहिंजो असांजो फोकस ज़्यादा मैथमेटिक्स ते आहे जेके मैथमेटिक्स आहे उन जा तक़रीबन तव्हांखे इल्मु हूंदो त 100 मार्कुनि जो अगरि एमसीक्यू पेपर हूंदो आहे त हुन में 20 खां 25 मार्कूं मैथमेटिक्स ते ईंदियूं ऐं मैथमेटिक्स एॾी ॾुखी न हूंदी आहे तमामु बेसिक क्वेश्चन हूंदा आहिनि बसि असांजी प्रैक्टिस न हूंदी आहे उनजे करे थोरी परेशानी थींदी आहे उनजे लाइ हीअ असां कोर्स लॉन्च कयो आहे जंहिंखे बि सिखणो आहे उहो ऑनलाइन यूट्यूब चैनल ते सिखी सघे थो ऐं असां पेड कोर्स बि करायूं पिया पेड कोर्स करण लाइ बि तव्हां असां राब्तो करे सघो था नंबर ते स्क्रीन में ॾिनल आहे हाणे शुरू कयूं था हीअ हिकिड़ो प्रॉब्लम आहे find two consecutive integers whose sum is 99 के बि अहिड़ा ॿ नंबर ॻोल्हियो जंहिंखे सम कयूं जोड़ कयूं त 99 जवाब अचे पर कॉन्सिक्यूटिव नंबर हुजनि ईअं न त हिकिड़ो 40 आहे त ॿियो 45 हुजे या हिकिड़ो 40 आहे त ॿियो 50 हुजे पर कहिड़ा ॿ हुजनि ईअं न आहे कॉन्सिक्यूटिव नंबर हुजनि माना कॉन्सिक्यूटिव नंबर छा हूंदो आहे मां हिकिड़ो तव्हांखे त एग्ज़ाम्पल लिखायां हिकु ॿ टे चार पंज ये कॉन्सिक्यूटिव माना को बि नंबर हुजे हिकिड़ो को बि नंबर आहे मिसाल एन उन सां गॾोगॾु प्लस एन ई हलंदी वञे एन प्लस वन एन प्लस वन एन प्लस वन इहे कॉन्सिक्यूटिव नंबर हूंदा आहिनि ठीकु आहे हाणे ही प्रॉब्लम असांखे मिलियल आहे त के बि ॿ कॉन्सिक्यूटिव नंबर मालूम कयो जेके जिन खे जोड़ कयूं सम कयूं त जवाबु 99 अचे कहिड़ा नंबर अथनि असांखे ख़बर त न आहे पोइ मैथमेटिक्स में छा कंदा आहियूं त असांखे अहिड़ो को प्रॉब्लम मालूम करणो हूंदो आहे त असां सपोज़ कंदा आहियूं त उहो नंबर जेको आहे उहो बि एक्स आहे सपोज़ था कयूं जेको नंबर आहे इंटीजर नंबर जेको हिकिड़ो आहे उहो एक्स आहे ऐं कॉन्सिक्यूटिव में छा हूंदा असांखे ॿ नंबर मालूम करणा आहिनि ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॿियो नंबर जेको हूंदो उहो उन खां हिकिड़ो अंक वॾो हूंदो माना सेकंड नंबर जेको हूंदो उहो हूंदो एक्स प्लस वन अकॉर्डिंग टू प्रॉब्लम असां सम्झूं त हिननि ॿिन्ही जॾहिं ॿ नंबर असां जोड़ कंदासीं त जवाबु 99 त सिंपल आहे असां छा कंदासीं हिकिड़ो नंबर असांजो एक्स आहे ॿियो नंबर असांजो कहिड़ो आहे एक्स प्लस वन आहे हिननि ॿिन्ही खे एड कंदासीं जवाबु घणो अचे 99 अचे हीअ असांजी इक्वेशन ठही वई हिनखे फर्दर असां समराइज़ कयूं त हे थी वेंदो एक्स प्लस एक्स प्लस वन इज इक्वल टू 99 हाणे एक्स प्लस एक्स हिननि ॿिन्ही खे पाण में एड करे सघूं था त एक्स प्लस एक्स इहो असांजो थी वेंदो 2x प्लस वन आहे प्लस वन जो ॿिए पासे खणी ईंदासीं त जेकॾहिं मिसाल ही प्लस वन आहे असां हिनखे हेॾे खणी था अचूं त ही माइनस वन थी वेंदी 99 माइनस वन घणो थियो इहो असांजो थी वियो 88 98 98 ठीकु आहे हाणे असां छा कंदासीं हाणे असां हीउ जेको ॿ आहे टू आहे इहो एक्स सां मल्टीप्लाई थिए थो त हिनखे असां हिन पासे खणी ईंदासीं त हिते असांजो 98 खे डिवाइड कंदो ठीकु आहे इनखे असां ईअं लिखी सघूं था त हिते ई असां हल कयूं था जेकॾहिं हिनखे 98 सां डिवाइड कंदासीं त घणो थी वेंदो 98 डिवाइडेड बाय 2 हिनखे जेकॾहिं असां सॉल्व कयूं त हिकु दफ़ो थोरो थियणो हिते लॻंदो
4 जूं 8 ऐं 9 जूं 49 जवाब। ठीकु आहे, त माना असांखे हिते मालूम थियो त एक्स जी वैल्यू जेकी आहे एक्स इज इक्वल टू 52। हिकिड़ो नंबर असांखे मिली वियो हिते। हुन खां पोइ असां छा कंदासीं, असांखे ॿ नंबर मालूम करणा। ॿ नंबर, हाणे हिकिड़ो नंबर असांखे एक्स जी वैल्यू हिते मिली वई। सेकंड नंबर असां फार्मूलो ठाहियोसीं, उहो हे सेकंड नंबर इंटीजर जेको आहे एक्स प्लस वन। एक्स प्लस वन जेको आहे इहो असांजो सेकंड नंबर आहे। त असां छा कंदासीं, सेकंड नंबर लाइ छा कंदासीं, त असां एक्स प्लस वन कंदासीं। एक्स प्लस वन मालूम कंदासीं। ठीकु आहे, एक्स घणी आहे असांजी 54 प्लस वन कयो तव्हां त इहो थी वियो 50। माना ॿियो असांखे नंबर असांखे मिली वियो। हिकिड़ो नंबर असांखे 49 मिलियो, ॿियो नंबर असांखे 50 मिलियो। ही ॿ नंबर असां मिलियासीं, जेको जवाबु असांखे खपे पियो। त जवाबु असां लिखंदासीं 49 ऐं 50। चेक कीअं कयूं असां त असांजो जवाबु ग़लति आहे या सही आहे। छा कंदासीं, असां ॿिन्ही खे कंदासीं सम। छा थो चए, छो जो फाइंड टू कॉन्सिक्यूटिव नंबर्स इंटीजर्स whose sum is 99। इन्हनि ॿिन्ही खे असां सम कयूं। 50 प्लस 49। हाणे ॾिसो, हिननि ॿिन्ही खे सम कयो, जवाबु असांजो 99 आयो। बेशक अचे थो। जेकॾहिं 99 जेकॾहिं जवाबु अचे थो त असांजो जेको जवाबु आहे सही आहे। असां नंबर जेके आहिनि सही मालूम कया आहिनि। जेकॾहिं 99 जवाबु नथो अचे, जेको हिते रिकॉर्ड आहे, जेको हिते ॾिनो आहे जवाबु, उहो नथो अचे, त पोइ माना असांजे हिकिड़े मिस्टेक आहे। त असांजो जवाबु अची वियो, त असांजो आंसर जेको थींदो 49,50। इहे असांजो आंसर आहे। इहे ॿ असांजा इंटीजर तमामु बेसिक आहे। ऐं अहिड़ा ई सुवाल तव्हां कंहिं टेस्ट में वेंदो त अहिड़ी लेवल जा सुवाल ईंदा आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हांजी प्रैक्टिस हूंदी त तव्हां इन खे अञा वधीक जल्दी जल्दी सॉल्व करे सघो। अहिड़ी क़िस्म जा कहिड़ा असां ॿिए सुवाल बि ईंदा त असां डेली बेसिस ते हिकिड़ो हिकिड़ो सुवाल हल कंदासीं। जेकॾहिं तव्हां अञा ताईं यूट्यूब चैनल सब्सक्राइब न कयो आहे, इफ्तिखार अली मेमन यूट्यूब चैनल जो नालो आहे, त तव्हां सब्सक्राइब करे वठो त जीअं तव्हांखे ॿिए वीडियोज़ बि मौसूल थींदी रहनि ऐं तव्हांजी तयारी थींदी रही। त जीअं तव्हां कंहिं बि टेस्ट में वियो त अलाह जे करम सां तव्हां क्वालीफाई करे ऐं गवर्नमेंट जॉब हासिलु करे सघो। थैंक यू। अल्लाह हाफ़िज़।